स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के एक्शन स्टार अभिनेता यश कुमार और स्मृति सिन्हा के ओर से। वीडियो शुरू करे से पहले आप लोग के बता दी कि वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक और शेयर कर दें। भोजपुरी के एक्शन स्टार अभिनेता यश कुमार और स्मृति सिन्हा के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त राजनीति पर आधारित फिल्म आवे वाला बा, जौना के नाम बा लाला का लालटेन। ये फिल्म के फर्स्ट लुक सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ये फिल्म बिहार के तख्ता पलट राजनीतिकार लालू यादव पर बनल बा। इस फिल्म में यश कुमार लालू यादव के किरदार में और स्मृति सिन्हा राबड़ी देवी के किरदार में नजर आई हैं। ये फिल्म के प्रोड्यूस कैले बाड़ी सुमन शर्मा और ये फिल्म के डायरेक्ट कैले बाड़े धीरू यादव। आप लोग के बता दी कि ये फिल्म के ट्रेलर के आप सभी के बीच में बहुत ही जल्द यूट्यूब पर रिलीज कैल जाई। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप सभी के फर्स्ट लुक पोस्टर और ये फिल्म के नाम कैसन लागल और कितना भोजपुरिया दर्शक लोग ये फिल्म के इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आइल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो पसंद आइल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और अगर चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी।